નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું આપની પોતાની યુટ્યુબ ચેનલ ઓશન કોચિંગ ક્લાસીસમાં વિદ્યાર્થી મિત્રો આજે આપણે ભણીશું ધોરણ નવ વિષય હિન્દી જેનો આપણી વિકાસ પરીક્ષા એસાઈનમેન્ટ ભણી રહ્યા છીએ જે આપણને પ્રથમ પરીક્ષા બે હજાર ચોવીસ માટે આપેલું છે જેની અંદર આજે આપણે વિભાગ બી પદ્ય વિભાગ જેમાં પ્રશ્ન ક્રમાંક પંદર અને સોળ આજે આપણે ભણવાનો છે અગાઉ વિદ્યાર્થી મિત્રો આપણે વિભાગ એ અને વિભાગ બીમાં પ્રશ્ન ક્રમાંક ચૌદ સુધી સંપૂર્ણપણે અભ્યાસ કરી ચૂક્યા છીએ જો તમે તેના વિડીયોઝ નથી જોયા તો તેની લિંક નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં આપી છે તેને જરૂરથી જોઈ આવજો સાથે સાથે વિદ્યાર્થી મિત્રો આપણી ચેનલ ઓશન કોચિંગ ક્લાસીસ પર અસાઇનમેન્ટના તમામ વિષય ગુજરાતી ગણિત હિન્દી અંગ્રેજી વિજ્ઞાન સમાજ સંસ્કૃત આ બધા જ વિષયનું સંપૂર્ણ સોલ્યુશન જે છે એ લાઈવ થઈ ચૂક્યું છે જો તમે તેના વિડીયોસ નથી જોયા તો તેની લિંક નીચે વિડિયોના ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં આપી છે તેને જરૂરથી જોઈ આવજો સાથે સાથે વિદ્યાર્થી મિત્રો તમારા માટે ખુશખબરી પણ છે કે વિકાસ પરીક્ષારક્ષી એસાઇનમેન્ટ જે આપણને પ્રથમ પરીક્ષા માટે આપ્યું છે તે હવે તમે ઘરે બેઠા મંગાવી શકો છો જી હા વિદ્યાર્થી મિત્રો કોઈપણ પ્રકારનો એક્સ્ટ્રા ડિલિવરી ચાર્જ ચૂકવ્યા વગર તમે આ પ્રથમ પરીક્ષા માટે જે વિકાસ પરીક્ષારક્ષી એસાઈમેન્ટ છે એ ઘરે બેઠા મેળવી શકો છો ઘરે બેઠા ઓર્ડર આપવા માટે આપણો વોટ્સએપ નંબર સિક્સ થ્રી ફાઇવ ફોર ટુ સેવન થ્રી થ્રી પર કોન્ટેક કરી શકો છો આગળ વધીએ कहूे निम्नलिखित प्रश्नों के दो तीन वाक्यों में उत्तर लिखिए जयपुर ने चार का पूछा है प्रश्न क्रमांक पंद्रह ने सोलह तो पद्य एक माथी सवाल है कि दुर्बलों के, के रक्षणार्थ पौरुष की साधना का क्या तात्पर्य है जवाब से सभी लोग एक दूसरे का दुख समझे और एक दूसरे के दुखों को दूर करने के लिए उनकी मदद करें और उनकी पीड़ा को समझे इस प्रकार दुर्बलों की रक्षा के लिए शक्ति और साहस का उपयोग हो ऐसा कवि दुर्बलों के रक्षणार्थ पौरुष की साधना पंक्ति में कहना चाहते हैं बीजू कवि संवेदना क्यों जगाना चाहते हैं जवाब अवश्य संवेदना के बिना हमें दूसरों की वेदना का अनुभव नहीं हो सकता इसलिए कवि संवेदना जगाना चाहते हैं तीजो सवाल आज संसार में किस प्रकार के भेद बने हुए हैं जवाब अवश्य आज संसार में जाति ऊंच नीच अमीर गरीब वर्ण भेद रंग भेद आदि भेद लोगों में एक दूसरे के प्रति बने हुए हैं चौथा सवाल देह और चित्त की क्या प्रार्थना है जवाब अवश्य देह और चित्त की इस एक बस एक ही प्रार्थना है कि लोग अच्छे कर्म करें सत्य के मार्ग पर चले उनके हृदय में शुभ और सुंदर भावनाएं हो लोग स्वास्थ्य स्वार्थ त्याग कर सबके हित की बातें सोचें पद्य नंबर चार में पहला सवाल है कर्ण की क्या अभिलाषा है जवाब अवश्य कर्ण दानी पुरुष है वह प्रतिदिन जरूरतमंद लोगों को दान देता है उसे राज्य पाने की इच्छा नहीं है वैभव आकर विलास में जीना उसका स्वभाव के विरुद्ध है वह दयालु और उदार वृत्ति का है गरीबों के प्रति उसके मन में करुणा है उसकी यही अभिलाषा है कि वह अपनी दान वृत्ति से निर्धनों का दुख दूर करता है रहे बीजूचे परोपकारी मनुष्य क्या करते हैं जाबावशे परोपकारी मनुष्य धन का कभी संग्रह नहीं करते वे अपने धन को जरूरतमंद लोगों में बांट देते हैं तीजो सवाल है कर्ण दुर्योधन का साथ क्यों नहीं छोड़ सकता जवाब अवश्य दुर्योधन के सामने युद्ध का घोर संकट है इसलिए सच्चा मित्र होने के कारण कर्ण आपत्ति के समय उसका साथ नहीं छोड़ सकता चौथुष गरुड़ कहाँ रहता है कहाँ नहीं जवाब अवश्य गरुड़ पहाड़ों में निवास करता है चट्टानों की फटी दरारों में उसका घर होता है प्रत्यय नंबर सात पहला सवाल है हाथ में मक्खन लिए हुए बालकृष्ण किसके समान लग रहे हैं जवाब अवश्य हाथ में मक्खन लिए हुए बाल कृष्ण अत्यंत सुंदर लग रहे हैं वे मस्त मधु पीकर मस्त हुए भौरव के समान लग रहे हैं बीजू है सूरदास के अनुसार सौ कल्प जीने की आवश्यकता क्यों नहीं है तो जवाब अवश्य सूरदास मानते हैं कि श्री कृष्ण की दुर्लभ छवि के एक पल के लिए दर्शन भी हमें धन्य बना देते हैं ऐसा दर्शन हो जाए तो फिर कल्प जीने की आवश्यकता नहीं है तीसरा सवाल आपने पूछे कि सूरदास बकरी दुहने की जरूरत क्यों नहीं समझते तो जवाब अवश्य सूरदास अपने प्रभु श्री कृष्ण को काम धेनु मानते हैं इसलिए बकरी दुहने की जरूरत नहीं समझते चौथो है कवि सूरदास जी के अनुसार कैसा व्यक्ति मूर्ख कहलाएगा तो जवाब आवे यदि कोई प्यासा व्यक्ति पवित्र गंगा जल को छोड़कर अपनी प्यास बुझाने के लिए कुआ खुदवाए तो वह व्यक्ति कवि सूरदास जी के अनुसार मूर्ख कहलाएगा पद्य नंबर दस पहला सवाल कि भारत को प्रकृति का लीला स्थल क्यों कहा गया है तो जवाब से भारत में हिमालय के समान मनोहर पर्वत तथा गंगा जैसी पवित्र नदियां हैं इसलिए इस देश को प्रकृति का लीला स्थल कहा गया है बीजू है आर्यों का आर्यों की क्या विशेषताएं रही है तो जवाब आर्य हमेशा स्वार्थ से अधिक परोपकार को महत्व देते हैं वे मोह से दूर रहते हैं और निष्क्रिय रहना पसंद नहीं करते अगल त्रीजों सवाल पहले के आर्य कैसे जीवन जीते थे तो जवाब अवश्य पहले के आर्य अपने जीवन को कभी अपना नहीं समझते थे उन्हें कभी अपने ही लाभ का मोह नहीं होता था વે સંસાર કા ઉદ્ધાર કરને કે લીધે જન્મ લેતે થે ઓર સંસાર કો ઉજ્જવલ બનાને કે સક્રિય રહેતે થે એસ પ્રકાર પહેલે કે આર્ય આપના જીવન જીતે થઈ તો બસ વિદ્યાર્થી મિત્રો આજના વિડીયોમાં એટલું જ આજે આપણે ભણ્યા પ્રશ્ન ક્રમાંક પંદર સોળ મળીશું આવતા વિડીયોમાં જેમાં આપણે આગળના પ્રશ્નોનો અભ્યાસ કરીશું વિદ્યાર્થી મિત્રો વિડીયો ગમ્યો હોય તો લાઇક કરો તમારા મિત્રોમાં શેર કરો અને ચેનલમાં નવા હોવ તો સબસ્ક્રાઈબ કરો